चूर्णादिमङ्गलदेवताभ्यो नमो नमः विलेपनार्थे हरिद्राचूर्णादिमङ्गलद्रव्याणि समर्पयामि। ॐ याः फलनेर्या अपला अपुष्पायाश्च पुष्पिणेः बृहस्पतिप्रसोदास्तानो मञ्जन्त्वगुम्मसः। ॐ पूर्णाहुति उत्तमाञ्जुहोते इदं फलं मया देवास्तापितं पुरतस्तव तेन मे सुफलावाप्ति भवेत् जन्मनि जन्मनि। यज्ञेश्वराय नमः। पूर्णफलं समर्पयामि। ॐ मूर्धानं देवो रतिं पृथिव्या वै ईश्वानरमृताय जातमग्निं कविकुसुम्राजमतिरिञ्जनानामासन्नापात्रं ऊर्ध्वाग्नेय इदन्न मम सप्तते सप्तर्षय सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा यन्ति सप्तयोनिराप्रणश्वाग्ने अग्ने सप्तवत इदन्न मम। पुनस्त्वादित्या रुद्रा वसवः समिन्धतां पुनः ब्रह्माणो वसुनेत यज्ञैः कृतेन त्वं धनवो वर्धयस्व सत्याः सन्तु यजमानस्य कामाः स्वाहा। आदित्येभ्यो रुद्रेभ्यो ब्रह्मभ्यो वसुभ्यो सुनीताय इदन्न मम। ॐ पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोते सर्वं वै पूर्णाहुते सर्वमेवाप्नोति अथो इहं वै पूर्णाहुते अस्यामेव प्रतिष्ठते हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव। मंगलमूर्ति मोरया मोरया। समिध्यते श्रद्धया विन्दते हविः श्रद्धां भगस्य मूर्धनि वचसा वेदयामसे प्रियग्घः श्रद्धे तततः प्रियग्घः श्रद्धेति दासतः प्रियं भोजेषु यज्वसो इदम् उदितं कृते यथा देवा असुरेषु श्रद्धामुग्रेषु चक्रिरे एवं भोजेषु यज्वसो अस्माकमुदितं कृते श्रद्धां देवा यजमानाः वायुगो वा उपासते श्रद्धागं हृदययाकोत्य श्रद्धया हूयते हविः श्रद्धां प्रातर्हवामहे श्रद्धां मध्यन्दिनं परे श्रद्धागं सूर्यस्य निमृचे श्रद्धे श्रद्धापये हमा श्रद्धा देवानदिवस्ते श्रद्धां विश्वभिरञ्जगत श्रद्धां कामस्य मातरं हविषा वर्धयामसे। अपांयोत्रपणे रसः तमहमस्मामुष्यायणाय तेजसे ब्रह्मवर्चसाय गृह्णामि। अपांय ऊर्मौ रसः तमहमस्मामुष्यायणाय ओजसे वीर्याय गृह्णामि। अपांयो मध्यतो रसः तमहमस्मामुष्यायणाय पुष्ट्यै प्रजननाय गृह्णामि। अपांयो यज्ञयो रसः तमहमस्मामुष्यायणाय आयुषे दीर्घायुत्वाय गृह्णामि नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः।